नाज़रीन, कंडियारो खां असां रिपोर्ट शेयर कई है गुलाम नबी मंगरियो। रिपोर्ट मूजिब कंडियारो ईदगाह में वॉलीबॉल की एक ज़बरदस्त मैच थी गुजरी, जैमें कंडियारो ऐं हालाणी जी ॿिनि टीमुनि हिस्सो वरितो, जैमें टांवरी अलियूं कंडियारो जी टीम ऐं ॿी टीम सोलंकी अलियूं कंडियारो जी हुई, जैमें सिंध जे मशहूर रांदीगरनि हिस्सो वरितो, जैमें सोलंकी अलियूं जी टीम 18 स्कोर ठाहियो, जॾहिं त टांवरी अलियूं जी टीम 22 स्कोर ठाहे रांदि पंहिंजे नाले करे वरिती। इन मौक़े ते विनर टीम खे अब्दुल रहीम मंगरियो, अहमद खान नागराज, वडेरो ज़ुल्फ़कार लाखेर, वडेरो अफ़ज़ल कल्होड़ो, अबूबकर मंगरियो ऐं ॿियनि पारां कैश 10,000 इनाम तौरु ॾिना विया, जॾहिं त सॼे प्रोग्राम जा इंतज़ाम अज़ीम मुलर संभाले रहियो हो। इन मौक़े ते कंडियारो ऐं उन जे आसपास जे इलाइक़नि मां हज़ारें शौक़ीन पिणु रांदि ॾिसण जे लाइ पहुतल हुआ।